ट्रक हमने के आ गई बिया सामने बालू गिर रहा भाई जी लोग जौन लेबर बाड़े भाई इतना मेहनत करत रहे क्या बतावल जाओ साला एक तो बालू सही हिट मारत होई और ऊपर से जौन धूप बा वो अलगे हिट मारता। तो हे दे भोजपुरी के जाना माना सितारा और वह सब कहीं भी सर्च कर सकता नहीं या यूट्यूब गूगल। जय श्री राम भाई जी लोग, का हाल चल बरुआ सबके हमनी के निकल गई पंजा बगेन खाती हम बोलू मनी हमने के डिस्कशन होता कि हमनियों के सीजेपी ज्वाइन कर जगह सीजेपी हम तो भैया शुरू पर अठिया प्रचार करे लागल ऐसे नहीं ज्वाइन करत जब शुरू अठी प्रचार कर लगल तब हमने ज्वाइन ना करब या तो हमनी खाती बहुत बढ़िया रहे ऑफिशियल रूप से ज्वाइनिंग है अनऑफिशियल रूप से हमनी के ज्वाइन बानी जा काहे कि बेला बेरोजगार तो हमनियों का है जा कॉकरोचो है जा हमनी कॉकरोचो है जा ओगी एंड द कॉकरोच ओगी है हम लोग ओगी देखा तंदी की दिन दहाड़े पेपर लीक हो जाता है तो कौन मोटिवेशन से लेके पढ़ाई करो सही बात है जब एग्जाम के दिन पता चलो कि पेपर लीक हो गया है तू है जगह जीवन भर उहे सीट खातिर पढ़त गइला लाड़ दोसर आगे कीन के चले गइल ओए नु कितना खराब बात है बहुत ज्यादा खराब बात भाई भाई कौन मोटिवेशन शिक्षा मंत्री की मां की चुला हमनी के उसी उड़े है नाली हो जाई सरवाइव को जाई वो जनरल से बनी जा नाली के कीड़े हैं हम लोग वो जनरल के कबरोच गलत कह दिले नु नाली का कीड़ा है वो छोटा छोटा जो खदकता रहता है कई पूरे खाने में जो गो माता ये सब गांव की सुंदरता बात देख ली जरूरत है हाई है एकरासी के बगीचा है कबो कबो यही में ईपीएल होखेला एकरासी प्रीमियर लीग ए में छक्का मारला पर मजा जाके आम गिरला ऊपर से लड़ी लड़ी एही में हमनी के मास्टर साहब टोला पाती खेलत रहा कौन सा यही जगह के ट्रेनिंग ले ये जगह ट्रेनिंग लेले मारे अब करा बात को टोला पाती ना खेल पाई ना आई है भाई जी लोग कठिन है करे में एकरासी के समस्त ग्रामवासी मछली मारल हैं होगबो करेला होगबो करल है होगबो करल धोबो करल ये बा हमने के राशि में प्रवेश कर गई बढ़िया कैसन चलता सूरत बहुत सुंदर है मालिक पगार न दे क्या कर लिस कुछ ना कर हिट लगले बोलते लगे लैपटॉप पटके लगे नहीं पता चली लैपटॉप के पैसा काटी मालिक 3 महीने का पगार चाहिए घर 3 महीना बनाई हाँ 6 महीना हो गए मिंटू वजह से ही खदर ना लैपटॉप तो फिर कबाड़ी किनबे हम तो कबाड़ी किनत रहे आ सोना का पहन ले हो ठीक मिंटू वजह के देन बाकी हाँ। गांव में बाण है झूठ का नाम कमाएगा सोना थोड़ी है ए सर बस हम बुझाते कि सोना ना हो अरे अरे मोड़ा तो कपार हो इसे दिखावे खातिर हेलोरी मोड़ते अब कह देनी तो ना मोड़बे ई मझिला कॉमेडी है अगर पहला वीडियो हमने शूट के लिए कहां मझिल कैसन भइले है तगड़ा वायरल रहे उ बस ए लाइक करे सब्सक्राइब करे शेयर करे साइकिल लेके हां देखो मैं पीटोट मैं छिला बाकी ना हो वीडियो हां YouTube पे बा तो जहां बाड़े वो जा हमेशा रहबे अगर समय खराब है ना तो वायरल रहे अभी एकदम सुबह के बेरा हो रहल बा 4:40 5 बजे वाला बा देखी जाए सब सुबह सुबह के सुहावना मौसम कैसा लगेला गाँव में गांव देहात में अभी सुबह सुबह में भाई जी लोग निकलना पर मैं रोग दुख गायब हो जाई हम तो देखनी है रोड पर मैं आदमी टहल भी बाड़े जे बड़ा बुजुर्ग बा वो टहलत भी बाटे और नया लड़किया का संख्या भाई जी लोग अब कम हो रहा बा जब से अग्निवीर हो गई बनू तब से हम देखत नोटिस करतनी कि रोड पर दौड़े वाला लड़किया का संख्या हमारा कम लौकत अपना गाँव में अपना क्षेत्र में तो सब देख सकता है हमारा बैकग्राउंड में भी। और फिलहाल भाई जी लोग हम जा रहा बनी भोजपुर आ भोजपुर ऐसे जा रहा बनी कि वो जब एगो बालू मंडी बाटे ट्रक के ट्रक बालू आवेला ओ जगह से हमारा ट्रक के बालू उठावे के बा ते से हम जा रहा बनी अपना सुबह सुबह के ना तो अगर लेट गिला पर बालू मिलबो ना करी आ रेट कम से कम 500 हज़ार रुपया हाई हो जाला ऐसे हम सुबह सुबह जा रहा बनी भाई जी लोग आगे जाके एक आदमी से हम लोग सबके मिले भी जे कि भोजपुरी में बहुत बढ़िया चल रहा बा उनकर गाना भी हमारे फुआ का लड़का हमें तो उनको कनी है उनको गाँव रास्ते में पड़ला ननंद तो कनी है कि ठीक बा तू आओ रोड पर तोरों से भेंट हो जाओ हमने के तो अब दोनों भाई जाइब जा तो साथ में बनल है जा। फिलहाल मौसम देखी जा कितना मजेदार लाग रहा बा आ हेड देखी हम ऐसे कहनी है कि लड़कन के संख्या कम हो गई बा एक्सरसाइज करे वालन के देखी ये बीम बाटे बीम मेरी कुटी रखल बा
एको लइका आसो पास रुआ सब के ना लौकी केहू ऐसा ही जस के तस बटे। आगो जमाना रहे कि जब सब लइका भीड़ लगावत रहन, दौड़ दौड़ के हमरो गाँव से कुल लइका नहीं आवत रहन, लेकिन अब केहू नहीं खियावत भाई जी लोग। तो कुल देखला बड़ा दुख होखेला। सरकार के विषय में सोचे के चाही, कि किसान के बेटा कहती तो उहे रहे वो चीज़, उहे एगो सर्विस स्टेशन रहे कि किसान के बेटा आसानी से जा सकत रहे। कि किसान के बेटा मेहनती होखेला भाई जी लोग, स्टेमिना स्ट्रेंथ उनकरे अंदर होला, कि घर से काम क के सीखल बने उ सब, तो ऐसे आसानी होखेला। साथ में वहाँ लइजा देखत रहिए। तो हे दे भोजपुरी के जाना माना सितारा और सब कहीं भी सर्च कर सकत नहीं, यूट्यूब गूगल हर जगह शिवम चुबे नाम से रोज सबसे हम पहले हूँ बताइनी है। तो ये हमारे फुआ कली के शिवम चुबे, इनका गाना बड़ा हमनी के एरिया में बाजेला है भाई जी लोग। होली के रंगदारी के जौन जौन भी गाना बा लोकगीत बा कुछ बड़ा बाजेला। और वह सबसे हम कहलहूँ रही एक बार, तो ये हम फिलहाल हमनी गाइल बन जाइए बालू के काम हो गई हमनी के, लेकिन अभी हमनी गाइल बन जा है जमीन भाई जी लोग लिखाइल बा, यही जो घर बने वाला बा। तो पूरा डुमराव छाप लेवे के बाद कुल मिला के हो। तो देखी जा रहा सब कैम्ब्रिज स्कूल, यह स्कूल के हम पढ़ल हैं, उमा विद्यालय है। ए भाई जी लोग हमारा लाल कैम्ब्रिज हटे, कहीं कैम्ब्रिजो का लोकेशन नहीं है कहीं आसपास। मिस्टेक हो गया, भारी मिस्टेक हो गया। हमने कैम्ब्रिज हो पेंटिंग डेंटिंग हो गई, कैम्ब्रिज हो पिछवा बा ना। हाँ हाँ हो हाँ होने कैम्ब्रिज नु बा, नया नया बनल बाटे हमारा लड़की है कैम्ब्रिज हो, भुला गई है वो अरसा हो गई महाराज। आजे के है पढ़ल लिखल हमनी के, लेकिन कैम्ब्रिज गाड़ी जाती है, तो देखिए कैम्ब्रिज की गाड़ी है। तो हमनी के आइल बनी भाई जी लोग जंगली शिव जी, हमनी के डुमराव के नाम सुन ले खबर सबे। हमनी के घर के बगले में स्थानीय पड़ेला, बहुत सौभाग्यशाली बनी है हमनी के जंगली शिव जी हमनी के भीरी बनी। आ बहुत मनमोहक दृश्य बा जाके बढ़िया लगेला। आदमी सब जे भी आसपास के एरिया के आदमी बा एजा आवेला घूमे फिरे खातिर, मेला भी लगेला भाई जी लोग ये बा। तो सब देख सकतन ये फिलहाल ये जगह सीन बा, सब आगे पोखरा बा। तो भाई जी लोग भाई तपती धूप में हमनी के दोनों भाई हम आ शिवम बैठल बनी जा, आ ट्रक हमनी के आ गई बिया, आ सामने बालू गिर रहा भाई जी लोग। आ धूप इतना बा कि क्या बताई, लागत है कि शरीर गल जाई, लेकिन कुल लेबर बाड़े भाई इतना मेहनत करत रहे, क्या बतावल जाओ। साला एक तो बालू से हीट मारत होई, और ऊपर से जौन धूप बा वो अलगे हीट मारता। हमनी के तो मान ली कि छाया में बैठल बनी जा, हमनी के तो ठीक बा, लेकिन जो काम करता ओकरा कितना कष्ट होता ये हम समझ सकत नहीं। इतना भरल गर्मी है भाई जी लोग, तो आज की यह काम बटे बालू पलटी हो गई। अब ट्रक के नो एंट्री के समय हो गई बा, तो बातचीत करके तनी ट्रक के निकलवावल जाई, और बाद ये फिर आगे के काम देखल जाई। तो साथ में रोसा बन रही है, फिर कल मिलेगी नया ब्लॉग में नई उम्मीद नई शुरुआत के साथ। फिलहाल के लिए जय श्री राम। जिया जिया हो बिहार के लाला।